हेडलाइन के प्रायोजक हैं संत गुरु घासीदास कला एवं विज्ञान महाविद्यालय पचपेड़ी, जिला बिलासपुर। सत्र 2022-23 के लिए विभिन्न संकायों में प्रवेश प्रारंभ। प्रवेश के लिए इन नंबरों पर संपर्क करें, 9752196355 और 8349353067। राष्ट्रपति पद बर एनडीए के उम्मीदवार द्रौपदी मुर्मू पहुंचिस रायपुर। 18 जुलाई के होवइया मतदान से पहिली द्रौपदी मुर्मू राजनीतिक दल से समर्थन हासिल करे म जुटे हे। एही कड़ी म एक निजी होटल म भाजपा के सांसद अउ विधायक मन से करिस चर्चा। प्रदेश सरकार ऊपर जमके बरसिस केंद्रीय मंत्री गिरिराज सिंह, कहिस प्रदेश म होवत हे गोबर खरीदी म जमके भ्रष्टाचार। छत्तीसगढ़ म केंद्र के पइसा के खुलेआम होवत हे दुरुपयोग। नरवा, गरुवा, घुरवा, बाड़ी योजना चढ़ गए हे भ्रष्टाचार के भेंट। प्रदेश म हजारों गौठान होए के बाद भी मवेशी सड़क म आथे नजर। प्रदेश म आज ले 30 सितंबर तक फ्री म लगाए जाही बूस्टर डोज। 18 साल से अधिक अउ 59 साल तक जेन लोगन 6 महीना पहिली लगवा चुके हे दूनों, उमन आज ले लगवा पाही बूस्टर डोज। कांकेर जिला म एक बार फेर नक्सली मन बैनर पोस्टर लगा दहशत फैलाए के करिन कोशिश। नक्सली मन अंतागढ़ विधायक अनूप नाग ऊपर आदिवासी विरोधी आरोप लगा खदान मालिक मन के एजेंट करार दिहिन। नक्सली मन बैनर म विधायक के बहिष्कार के कहिन बात। कैचमेंट एरिया म लगातार होवत बारिश सेती धमतरी के गंगरेल बांध होइस लबालब। बांध म प्रति सेकंड 11,011 क्यूसेक पानी ले होवत हे आवक। बांध के पानी के लेवल पहुंचिस 345 तक। 32 टीएमसी क्षमता वाले बांध म 80 फीसदी तक हो चुके हे जल भराव। अही स्थिति रही त जल्द आही गेट खोले के नौबत। रायपुर के उद्योग क्षेत्र सिलतरा फेज 2 म स्थित धनकुल स्टील फैक्ट्री म काम के दौरान एक मजदूर ल रौंदिस जेसीबी मशीन। 2 महीना के अंदर फैक्ट्री म मजदूर के ये चौथा मौत। परिजन कंपनी के बाहिर करिस हंगामा। बिलासपुर म करोड़ों रुपया के जमीन के दस्तावेज म अतिरिक्त तहसीलदार के फर्जी हस्ताक्षर ले बिना सील के फर्जी नामांतरण करे के मामला म सरकंडा के बिजौर म पदस्थ पटवारी कौशल यादव ल एसडीएम करिस सस्पेंड। जांच के बाद तत्कालीन राजस्व निरीक्षक अउ अन्य दोषी ऊपर हो सकत हे कार्रवाई। राष्ट्रपति पद बर उम्मीदवार द्रौपदी मुर्मू ल छत्तीसगढ़ म भाजपा के संगे संग बहुजन समाज पार्टी अउ जेसीसी जे के मिलिस समर्थन। दूनों पार्टी के विधायक द्रौपदी मुर्मू के आगमन म निजी होटल म आयोजित कार्यक्रम म अपन उपस्थिति दर्ज करा दिहिन समर्थन। हाईकोर्ट के आदेश के पालन नइ करे म पुलिस महानिदेशक अशोक जुनेजा ल अवमानना नोटिस करे गइस जारी। आपराधिक केस से दोषमुक्त होए के बाद भी सेवा म बहाल नइ करे म सहायक उप निरीक्षक ह हाईकोर्ट म करे रहिस याचिका दायर, जेमा कोर्ट ह 60 दिन के भीतर याचिकाकर्ता के आवेदन पत्र के निराकरण करे के देहे रहिस आदेश।